हर हर महादेव। माता पार्वती की जय, मैया भवानी की जय, भगवान शिव शंकर भोलेनाथ की जय। तो हे गुरु बहिना सब, गुरु भाई सब, एक बार प्रेम से बोल दी हमरे साथ, साचे दरबार की जय। आज हम बहुत सुंदर कथा लेकर आयल बानी, जे के आप लोग सुन के आप लोगन के आंख से आंसू निकल जाई। काहे कि दर्द भरी कथा एक सास के है, एक माँ के है, जो एक पतोह के है, जो अपने बेटा के लिए बहुत तरसेली। यानी कि एक माँ के दर्द एक बेटा समझ सकेला, बेटी समझ सकेली, आन के नहीं समझ सकेला। यही समझला में आप लोग के समझे के बा कि कथा में का रहस्य बाटे। तो रहस्य जाने खातिर पूरा कथा के अंत तक पूरे प्रेम भाव से देखी और समझी रहस्य कि का रहस्य बाटे और कौना तरह से कथा बाटे और कैसे बाटे। अगर आप लोगन के कथा हमार पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब कर ले और बेल आइकन के यानी कि जो लाल वाला घंटी होला के दबा ले। काहे कि अगर आप लोग दबा ले मोसे तो आप लोगन के लिए बहुत ही ज्यादा अच्छा रही। आप लोगन के पास जल्द से जल्द हमार जो कोई भी कथा बाटे हमेशा आप लोगन के पास जल्द से जल्द पहुंचल करी। तो आइए अब हम कथा के शुरू करतनी। अब प्रेम भाव से एक बार मिल के बोल दी जयकारा लगा के, साचे दरबार की जय, भगवान शिव शंकर भोलेनाथ की जय, शिव गुरु की जय, गौरी पुत्र गणेश की जय। तो देखिए गुरु बहिना सब, एक सास रहली और वो सास के यानी कि एक बूढ़ी रहली। वो बूढ़ी के दूगो पतोही रहली। कहल जाला कि केहू के काम में बड़ी मन लागेला, केहू होला जेका काम में मन नहीं लागेला। वही तरह वो बूढ़ी के जो दूगो पतोही रहल लोग, तो जो बड़ पतोही रहली उनके पूजा पाठ में बड़ी ध्यान लागे, और जो छोट पतोह रहली उनके पूजा पाठ में बिल्कुल ध्यान नहीं लागे, उनके मन में नहीं लागे एकदम। यही मन नहीं लगला की वजह से बेचारी जो बूढ़ी रहली उनके बड़ी समझावे कि देखा तुहार जो जेठान बाड़ी उ तुहार बड़ी पूजा पाठ करेली, तू कर तू तो तुहरे लिए अच्छा रहत। तो कहत का बारी कि हम देखो ये बूढ़ी, हम पूजा पाठ नहीं करेनी, ना हमके पसंद है, जे करता के करे दो। यही तरह कही के हमेशा अपने बूढ़ी के झटकार दे। और जो बड़ पतोही रहली उनका दूगो लइके रहने, और वो बेचारी सब काम धंधा क के शिव चर्चा कथा सुने, शिव गुरु के चर्चा करे, कहीं भी चल जा बेचारी, कहीं भी जो कहल जाला गुरु बहिना सब, कहीं भी चल जाए। नहीं सोचे कि के हमसे मतलब जाति में नीचे बा कि के ऊपर बा, बिल्कुल नहीं। अपने से नीचे रहे, एकदम जे नीचे रहे ओकरियो घरे चल जा चर्चा कहे कि हमके प्रेम भाव से बोलौले बाड़ी, वो हमके इतना प्रेम से बोलौली हम काहे नहीं जाई। अपने सास से कह के रोज वो चल जा चर्चा कहे, उनका सास भी बड़ी खुश रहे। तो उनका जो छोट पतोह रहली कहत का बाड़ी कि ए बूढ़ी, हम रोज रोज खाना बनाई और ये बाहर घूमिए, दूगो लइका छोड़ के घूमे चल जातली और रोज रोज हम खाना बना के दी। तो उनका जो सास रहली कहली देखो तू के जाएगा पूजा पाठ करे बहरे, तो तू जा, आराम से जा, मंदिर में जा, चर्चा करे जा, और रोज तू के जेता से रहे बार रहो, अब पूजा करे जा। पूजा पाठ में केहू करेला तो रोके के नहीं चाहिए। और तुहरियो मन बा अगर जाए के तो तू चल जा, हम घर के सारा काम कर ले, आराम से रहो, और पूरा खाना नाम बना के धो देम, तुहके नहीं बनावे पड़ी। कहतली कि मुँह टेढ़ करके चल गईली। कहतली मार रे बुढ़िया, हमके समझावे लगली उल्टा। यही तरह से कह के वहाँ से चली गईली अपने घर में। कहतली रुको, इनकर पूजा पाठवे हम कल छोड़ा देतनी। ये रोज रोज अपने लइकन के छोड़ के पूजा पाठ करे चल जाती है, हे तरह चल जाती है, मतलब उल्टा सीधा कहे लगली, अपने आप से सुने लगली। तो उनके मन में का आयल कि लावा इनका जो दूगो लइकवे बाने उन्हीं के खत्म काहे नहीं कर दी। तो यही में अझुराइल रही है। यही में जब अझुराइल रही है तो चर्चा कथा कैसे सुने जाइए, कहे जाइए। यही से बेचारी वो जो रहली भरोसा करके चलते जा अपने देवरानी पे और अपने सास पे। सास तो बहुत अच्छी रहली, लेकिन जो देवरानी रहली यानी कि वो बूढ़ी के जो छोटकी पतोही रहली बहुत ही खराब रहली। लेकिन कहल जाला भगवान ही कुछ समय के लिए मतिया फेर देवे ने। उनकर मतिया फेर देने जैसे वो दोनों लइकवे पढ़ के अने
उतना बढ़न नहीं रहने, मतलब पहली दूसरी में पढ़त रहने। आई लोग आ जैसे आई लोग कहता लोग ए चाची हमके खाना दे दो, ए चाची हमके खाना दे दो। तो कहत का बाड़ी उनका चाची कि लावे दोनों के यही लगले मुँह आदि। अब का कैली उनके खाने में जहर डाल देली और खाना में जहर डाल के दे देली। दोनों लइके खा लेने, ओई लगले बेचारा बेहोशी के हालत में एकदम होके मर गई ने। अब मुहला के बाद से जनते बानी गुरु बहिना सब गुरु भाई सब कि जेकरे मन में चोरी रहला उहे सबसे पहले बतावे जाला। उनके तो मन में चोरी रहल तो पहुंच गईली बतावे कि हे दीदी हम आपके दोनों लइके बेहोश पड़ल बाने, खाना खइने है का ना जाने का हो गईल हवे। इतने बतिया कहली और कह के चली गईली। तो जो उनकर जेठानी रहली वो दोनों लइकन के महतारी वो बूढ़ी के बड़ पतोई कहतली हे भोलेनाथ तुहार चर्चा सुने आयल बानी, तुहार कथा सुने आयल बानी, तुहार भजन कीर्तन में हम आयल बानी। हमार दोनों लइकन के हमार घर परिवार का तुहही संभरिया, तुहरे ऊपर छोड़ के आयल बानी आ तुहार चर्चा करे हम आयल बानी। यही तरह से बेचारी मन में विनती करे लगली, हमसे कहे लगली। और चर्चा कथा पूरा सुनला के बाद अपने बेचारी घरे गईली तो देखत अली कि दोनों लइके बेहोश पड़ल बाने, जहाँ खाना बाटे खानवा खाते बेहोश हो गल बाने। कहत का बाड़ी कि हे गुरुजी, हे शिव गुरु, हम कवन गलती कैले रहनी कि हमार दोनों लइकन के आप छीन लेहनी, हे तरह से पड़ल बाने, मतलब कि बेहोश हो गइल बाने। कवन ऐसन गलती हो गई और कवन ऐसन पाप कर देहनी कि हमार दोनों लइके ऐसन हालत में हो गई ने। उनके विश्वास कुछ नहीं भइल, पता नहीं चलल तो सोचली बेहोश पड़ल बाने, लाओ पनिये छिड़क के देखल जा। बेचारी पानी छिड़क के देखली, कुछ नहीं उड़ लइके जिंदा भइने। ओकरे बाद से समय बीतत गईल, सब के आयल देखल, यानी कि है जो ओझा सोखा सुखौती भइल सब कुछ भइल, लइका बेचारा जीवित नहीं भइने। जीवित नहीं भइने सब के कहे लगल कि लेके चलल जा अब शमशान घाटे, दोनों लइकन के का होई, अब इनके जलावे के पड़ी, नहीं तो अंतिम संस्कार मट्टी में दे के देवे के पड़ी। कहत का बाड़ी कि अब हमरे लइकन के छुए ना। बेचारी वही में तड़पे लगली, रोए लगली। अब भगवान के गोहरा में, खूब गोहरा में, लेकिन भगवान थोड़ा देर के लिए वो अनसुना हो गए ने कि रुका इनका परीक्षा देखा तनी ली के तरह से ही देवे ली। परीक्षा लेवे खातिर भगवान ऐसा कहने कि कुछ समय के लिए दोनों लइकन के मुँह देहने। दोनों लइकन के लेके सब केहू शमशान घाटे पहुंचल बा दफनावे खातिर। आ जैसे दफनावे के समय भइल बा, चारों ओर से मनई गांव के घेरले बाने आ खूब रोवत तने, या केहू कुछ कहता केहू कुछ। ओही समय भगवान भोलेनाथ एक साधु के रूप में आके खड़ा हो गई ने और पिछवे से आके कहता ने कैसे ई कैसन भीड़ी है। तो सब लोग कहता कि यहाँ दूगो लइके मरल बाने हमरे गांव के, वही लइकन के हम लोग आइल बानी के दफनावे, ई उन्हीं के भीड़ी है। कहत का बाने हट जा लोग, हम थोड़ा लइकवा के देख ली। बेचारा को इतने बतिया कहे कि हट जा, हम लइकवा के देख ली। सब केहू हंसे लगल कि देखा ने लइका से बच्चा सब केहू हंसे लगल। देखा ने ओझा सखौती भइल, सब कुछ भइल, लइका ना जिंदा भइल। आई बाबा के देख ले लइका जिंदा हो जाए का, ई ए तरह से कहता ने कि हट जा हम देख ली। तो कुछ वही में बूढ़ा आदमी रह लोग, 4 जने 5 जने कहता लोग अरे हट जा इहो देख लेवल जा कि के जानो ई साधुए जीवन मतलब जिंदा क दे। ओकरे बाद से उनका बतिया सुन के सब केहू हट गईल। और जैसे भोला बाबा शिव गुरु लगवा गईने लइकवन के, तो कहता ने देखो बहिना ई तुहार लइकन के केहू मुँहले नहीं, अपने आप नहीं खा मरल, उनके केहू मुँहले बाटे, तुहार बहिनियत उनके खाना में जहर देहले बाड़ी। तो ओकरे बाद से कहत का बाड़ी देखा ना हमार बहिनिये जहर दे देले बाड़ी। और लगली शिव गुरु के गोहरावे आ कौना तरह से कहत अली। ध्यान से सुनम लोग गुरु बहिना सब, ध्यान से सुनी ए गीत के भाव के तरह से शिव गुरु से विनती करतली आ कौना तरह कहतली। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो, हम के करा से कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइने हो, हम के करा से कहीं। अरे के करा से कहीं हो, के करा से कहीं। अरे जोगी जी के भभूतवा सोनवा भइने हो, हम के करा से कहीं। अरे जोगी के भभूतवा
सोनवा भइने हो हम के करा से कही। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो हम के करा से कही। उ इहे कहतली कि हम कैसे कहीं कि डलिया के चाउर, यानी कि जो उनका सास रहली उनका पैर उ जैसे पैर से अपाहिज रहली, चल नहीं पावत रहली। लेकिन इतने जब सुनली कि उ सीधा लेके अली अपने ओ शिव गुरु के देवे खातिर, उनके शिव गुरु ही समझे वो बाबा के, वो साधु के। कहत का बाड़ी हट जा लोग, हम इनके दे दी एक डलिया चाउर। बेचारी भिक्षा देवे अली और वही जैसे चौरा के लेके शिव गुरु एक मुट्ठा चाउर ऐसे परछावन जैसन छिटले बाने और वो लैकन में जान आ गइल बा। तो के तर से कहतली फिर से, अरे सासू जी से कहीं कि ससुर जी से कहीं, अरे सासू जी से कहीं कि ससुर जी से कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो हम के करा से कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो हम के करा से कहीं। अरे सासू जी से कहीं ससुर जी से कहीं, अरे सासू जी से कहीं ससुर जी से कहीं। अरे बहिन हमर देहली जहरवा हो हम के करा से कहीं। अरे बहिन हमर देहली जहरवा हो हम के करा से कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो हम के करा से कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो हम के करा से कहीं। अरे नैहर में कहीं कि ससुर में कहीं, अरे नैहर में कहीं कि ससुर में कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो हम के करा से कहीं। नैहर में कहीं कि ससुर में कहीं। अरे बहिन हमर दिहली जहरवा हो हम के करा से कहीं। अरे बहिन हमर दिहली जहरवा हो हम के करा से कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो हम के करा से कहीं। अरे माई से कहीं कि बाबूजी से कहीं, अरे माई से कहीं कि बाबूजी से कहीं। अरे बहिन हमर देहली जहरवा हो हम के करा से कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइले हो हम के करा से कहीं। अरे टोलवा से कहीं नगरवा से कहीं, अरे टोलवा से कहीं जवरवा से कहीं। अरे टोलवा से कहीं कि जवरवा से कहीं। अरे डलिया के चौरा सोनवा भइने हो हम के करा से कहीं। अरे बहिन हमर देहली जहरवा हो हम के करा से कहीं।